तै। यार, चाला नी हो गया, उम्र घटदी जा है। अरे, इसे चिंता नै तो खाए जा रहे हाँ। अर फेर तू चिंता ना करे, तेरा भाई नै सारे काम फट कर रखे हैं। अरे, मेरे तो धोले आ गए यार, किते रिश्ता वाली सेटिंग नहीं बैठ रही। अरे, भड़क ना ले तू, तन्ने रांडा नहीं रहने दूंगा। तै तो यार कित्तो करेगा, अपने चाचे तो हुए ना अपना कां लखांदे। अगले भाई देख, अपने माँ बाप भी छोटे छोटे छोड़ के मर गए थे, उनका नू कोना अगले भाई इनका किते सूत बैठवा दे। अरे कुलदीप, तन्ने वा बात कोन सुनी के काके ताऊ कुण किसके हैं आज का जमाना में? ठीक कर मैं ते, चाचे ताऊ ने कुछ कोन दिखदी। देख यार, मेरी आधी उम्र लिकड़ गई, नू कोना अगले भाई इनका कोसा सूत बैठवा द्या। अरे तू इस चीज की भड़क ना ले, तेरा सूत जरूर बैठवाऊंगा, चाहे मन्ने वाहे बात से बिहार तै ल्याणी पड़ी हो। या के टोंट मारा मेरे में यार, मैं भी चाहूँ, मेरे भी कुछ सपने होंगे यार। मेरे को सुशील स्लिम बॉडी वाली बहू आवे। डट जा, डट जा राजेश खन्ना। अरे ना फीलिंग मारे। मैं नू कहूँ हूँ, वो अपन जो shaadi.com पर जो फॉर्म अप्लाई करया था, उसका के रहा? अरे, ओड़े तै रिप्लाई आ जा, तो मैं क्या ना किसी की बहू की बाट देखूं, मैं अपनी नहीं ले आऊं। अरे कड़े जागा, बैठ जा, को तेरा पोरी तोड़ जागा। अरे एक भाभी जो देखण जोगी थी, अरे वा तन्ने देखण नहीं दी। भाभी तू मेरा दुश्मन है के? अरे तू भाभी देखण पर लाग्या रही है, इतना उड़े तो सौदे लिकड़ जाएंगे। तो यो भी तो सौदा ही था, यो के था? अरे यो तो अपने काम में, फिर देख लेंगे। पर नुए देखो था किसका सौदा यो, और म्हारे छाती पे गनु गया। अरे कोई बात कोनी, जब अपना आओगी ना, जब सारा गांव वाले नु दिखावांगे। भाई, मैं तो जब जानू, इस ते गच सौदा होवे। अरे तू भड़क ना ले, गचे सौदा होगा अपने। भाई बेरा नी, यो भगवान म्हारी कद सुनेगा। ओहो, ले, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर है। यो आ गया फोन। किसका? मैडम का। मेरी बात करा, मेरी बात करा। अरे के करेगा? मेरी करवा। अरे मेरी करण दे, तेरा तो फिर करवा दूंगा मैं। अरे बड्डा मैं हूँ, पहला मेरा होण दे। अरे आज का तन्ने देखो मेरा और ना काम बिगाड़ जाएंगी। तेरे चक्कर में, तेरे चक्कर में मेरे कागज दबवाओगा तू। अरे फिर तेरे कोई बात कोनी, एक में सार लेंगे आपां। यही बात है ना, एक तो सार लेगा ना, तो दिन में तेरी, रात ने मेरी। अरे बोली बूझ हो रहा के तू, रात ने मेरी, दिन में तेरी। ले बारू में ते, इस बात पे हो जाएगा रोला। अरे कुलदीप, रोला हो बात 14 पे, ये बात पे ना भांजी ना मारे, बनन दे यार मेरा। तेरा तो वाही बात है, धोले आगे। तन्ने देख के मन्ने और छोड़ के जांदी रहेगी। अरे कम तै कम अपने टूक घालण ने आ तो जागी। ये भांडे जावा, कुआं किसे का मांग दे हांडा, सो सुनावे। तड़का तू मुकर गया तो तू कौन सा पक्की रोटी दे देगा मन्ने? अरे चिंता ना करे तू। ना भाई, मन्ने रोटी की जरूरत कोनी, मन्ने तो बहू चाहिए। अरे तू छोड़ ने, एक बार मेरा तो होने दे, उससे एक को बाण बूण लियावांगे। ना, मेरा आण दे, उसकी बाण तू ले ले। और बाण ने भी छोड़, बाण नहीं आवे तो मेरी सासू ने ले लिए। पागल हो रहा के तू? सासू ने ले ले, सासू ने तू ले ले। अरे बावला हो रहा के, आजकल ये रिवाज चल रहे हैं। वो परसों देखी नहीं थी इंस्टाग्राम पे वीडियो, और सासू ने लेके भाज गया था। अरे कोई बात कोनी, मैं सारी हाण देखूं। और तेरा दिमाग में ऐसा लग है, सटक लिया। अरे तू नू कर, याड़े बैठा रहिए, और वो देख लिए, मैसेज मुसेज करके ने बन जाएगी बात। और मैं घर आ जाकर ने चा चू चढ़ाऊँ। मैं डाल लूँ? हाँ, डाल दे। ले भाई, के जिंदगी है बता, टोरडा में टोरडा होना पड़ रहा है जमा। आराम तै गेर ले इन्ने। कोई नहीं, कोई नहीं। गाड़ी नहीं दूंगा शाम ने। कोई नहीं जी, कोई नहीं, आराम तै गेर लेंगे। बेटे, इतनी ऊपर तै गर्मी पड़े है। उफ, ये गर्मी। मेरे को गांव का माहौल बिल्कुल भी नहीं पसंद, इसी वजह से। लोकेशन तो यही है। Excuse me. हाँ मैडम, बोलो। भैया, ये रुनीत अर के घर पे जाना है। बर्मा बॉडी, बर्मा बॉडी, लंबी ठोडी, 5 फुट की काया से। हाँ जी, मैं ही हूँ रुमीत। आप तो कहीं से रुमीत नहीं लग रहे, उनके तो लोग मजदूरी करते हैं। आप तो बहुत बदतमीज इंसान हो, एक तरफ लखाई जा रहे हो। और कित लखाऊं मैडम? बदतमीज कहीं का। चाल कर ले काम। तू ए तो है मेरी जिंदगी में, जो मैं इस धरती पर डट रहा हूँ, ना तो इब ती मैं कदे का जा लेंदा। अरे ओ गुग्गा, ये लाड पाछल डालिए, पहले यो गोबर ठा कै नै गेरया। सारा सींड की याद करा दी। गोबर ठा ले इसका, मैं ना ठांदा, ठा ले अपणा आके। मेरा काम यो था, मन्नै कर लिया। अरे दिखा है मन्नै, जो काम करे था, जो थोड़ी हाण और ना बोलूं और ना, तो इसे नै दीपिका पादुकोण मान लेंदा। मैंने ऐसा क्या कर दिया? मैं कोड़े भाई, मैं टांग गेर के सो गया। अरे ना बोलो तो इतना काम ऐसा कर रखा था। देखिए, तगाजा में कच्चा देखिए कुकर पा रहा है। ये तो काम का तगाजा में याद कोन रहा मन्नै। हाँ, अरे एक बात और सुन ले कान ला कै नै, ये वो मैडम आओगी ना, उसकै आगे ना फालतू ना बोलिए, कदे इंसल्ट करा दे। मैडम आओगी? हाँ। देखण? हाँ। और तू सुन ले, उन्हें भाभी की नजर तै देखेगा। मनु को। और नहीं, ऐसा धड़ाक मारूंगा, कान तीन बार उठेगा, तीन बार पड़ेगा। मनु को हूँ, जा कै नै म्हैसां नै पाणी प्या ल्या। मेरे तै मिलण खातर आवे वा। क्यों रे? तेरी उम्र लिकड़ ली। चाल ने, मन्नै अपनी आईडी गेर राखी है, मन्नै देखण आवे है। तू के माने है? भूल जा, तेरी आईडी देख के नै रिजेक्ट करगी जब्बे। लेकिन जब तेरा भाई नै इंस्टाग्राम पर फिल्टर लगा के प्रोफाइल फोटो लगा नै, जब जाके तेरा भाई उसका पसंद आया था। अरे, तू घणा बोल गया है, चुपचाप अल्ला तो गोबर ठा ले, ना तो तेरी नाड़ी इसमें चलो दूंगा। बहुत फालतू बोल रहा है। घर तो यो ए सै, पर ये तो घर कोनी, घेर लागे सै। एक्सक्यूज मी जी। क्या हो रहा है? मैं एक मिनट। मैं तो ना, एक मिनट, एक मिनट। मैं शर्मा। बोलिए, बाहर कौन है? थोड़ा सा। हाँ जी। रणीत का घरां जाणा है जी। हाँ जी, मित्तर का ही मकान है यो। ना, ना जी, यो कोन्या, उनका तो गाड़ी खड़ी है, बढ़िया मकान सै। ओहो, गाड़ी ना तो ड्राइवर लेके जा रहे हैं और वॉशिंग करवाने जा रहे हैं। फिर यो घर ना था जी उनका। चलो तो आप अंदर बैठे हैं रुमित जी भी, आ जाओ, चलो। या तो 2 घंटे लेट आनी थी। अरे यार, इतनी बखत तै कुकर आगी। जागी ना तो नाश मर जागा। अरे यो के? अरे छोड़, नहीं तो जिसी बन गई उसी पार कने। रे कुलदीप, तेरा काम तो बना कोनी। तू तो देख लिया न कच्छा में, इसका स्टैंडर्ड देख। और रुमित रे रुमित, रुमित का मैं बनन नहीं दूँ। हेलो, हाँ जी सर। Excuse me. Sir, ये एक मिनट चुप हो जाओ। सर, मैं मानता हूँ मेरे से बहुत बड़ी गलती हुई है और आप है ना, ये मीटिंग कैंसिल कर दो। हाँ, मैं मानता हूँ मेरे से 2 करोड़ का घाटा हुआ है। 2 करोड़? चलो, कोई दिक्कत नहीं है। हाँ, हाँ, कोई दिक्कत नहीं है, फिर बाद में कर लेंगे। चलो, ठीक है, ओके। हाँ जी मैडम, कोई समस्या तो नहीं हुई आपको आने में? ना, ना जी, समस्या किसी? आप फोन कर देते, गाड़ी भिजवा देता, तीन चार गाड़ी अपने पास है। गाड़ी तो ठीक थी जी, पर मन्ने गाड़ी तो यहाँ नहीं दिख रही, ये पांच जानवर तो दिख रहे हैं जी। पांच कौन जी, अपने तीन ए हैं। हाँ, तीन में दो। क्या बात मैडम जी? ना, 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 कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं जी, कुछ नहीं। फिर जी? आप मेरे को ये बताओ जी, आप पैंट कौन से जमाने की पहन रहे हो? या जी, आज का जमाने की फैंसी पैंट है। और रही बात, क्या देख रहे हो? मेरे को तो नहीं लग रहा जी ये फैंसी है। फैंसी है, देखो आगे जेब है इनके। ये आजकल हम पैसा ज्यादा कमाते हैं ना, अगली जेब में रखते हैं। ओ, अच्छा, अच्छा। हाँ, और आजकल आपको पता है, ये चोरी खसूटा नहीं होती, आगे से कोई निकाल नहीं ले। सही कह रहे हो सर। बाकी मैं किसा का लग गया आपने? बता दूंगी जी, फोन पर बता दूंगी मैं, फोन पर बता दूंगी। फोन पर के बताओगे जी? नहीं, मैं बता दूंगी जी फोन। न्यू है जी, मैं कार्ड कूड छपवा लूंगा। हाँ जी, रुक तो जाओ। क्या हो रहा? पकड़ लेना। शुरू शुरू में तो नरी बड़बड़ाई मारे थे कि म्हारा नू है, म्हारा नू है। अर इब इनके मुंह से कुला बात ही मारे हैं। भूख के मारी जान लिकड़न हो रही है और घर में खाण ने कुछ कोनी। या तो मेरी किस्मत फूट रही थी जो ये घर में आगी आंधी हो कै ना, कि मीठी मीठी बातां में गाड़ी है, कोठी है, अर मन्ने तो आड़े कुछ भी कोनी दिखता। जी तो करे जहर खा लूं। बाद में फिर घर के भी नू कहेंगे, गई थी ना ऊपर हो कै ना, आया स्वाद। हाँ। इनके जूठे बर्तन ना मांजे जाओ, अने रोटी बना बना के दिए जाओ। जी तो करे कि रानी, क्या हो गया? नू क्यों डरै है? शर्म आवै तन्ने? के बात? तो ठब क्यूकर स्माइल कर रहे है? बेकार, घटिया आदमी। तन्ने मेरे ते कितनी झूठ बोली। मैं तन्ने हाथां पै बैठा कर रखूंगा, मैं तन्ने पलकां पै बैठा कर रखूंगा, मैं तन्ने यो खुआऊंगा, वो खुआऊंगा। और तन्ने मेरी गेल के करया? अरे, किसी बात करे है तू? मैं आज भी तन्ने पलकां पै बैठा कर रखूं। हाँ देख, नू नाराज नहीं होया करदे, सारे दिन ठीक हो जाएंगे। कोन्या हों ठीक। जै इंस्टा पर नू आईडी बना बना कर बड़े बड़े ख्वाब देखे ना कि मैं नू बन जांगा, मैं अमीर हो जांगा एक ही मिनट में, कोन्या होवे। साचे की बावड़ जाएगी, पर झूठे की कदे नहीं बावड़ेगी। अर किसे ने सही कही है, बड़े आदमी गेला खड़े रहण तै बड़े किरदार नहीं होया करते। बड़ा आदमी बनण खातर मेहनत करनी पड़े है, और जो तेरे भीतर है कोन्या। अरे बावली, किसी बात करे है, मेहनत करण तो लाग रे। के घंटा मेहनत करे है, जब तेरे पाछे पे सूरज लाग ले ना, जब तो तम उठो ना, तू ऊपर टांग करया पड़ा रहे है, और बेड पे तन्ने चाय चाहिए। जी तो करे तेरी घेटी में गूठा दे दूं, पर मेरा बस नहीं चलता। मेरी तो किस्मत फोड़ ली मन्ने अपने हाथां ए। तेरी चुपड़ी चुपड़ी बातां मां कने। और वो फोटो कित्ते खिंचवा रहा तू? किते गाड़ी के पीछे खड़ा है, कदे किसी घर का बाहर खड़ा है। शर्म आनी चाहिए तन्ने, मेरी आंख्यां में धूल झोंकी है। और इसकी सजा तन्ने जरूर मिलेगी। भगवान तन्ने श्राप देगा, कीड़े पड़ पड़ के मरेगा तू। अरे बावली, किसी बात करे है, जो मेरे धोरे गाड़ी हुआ करदी ना, वो मेरे धोरे सच्चाई थी। अच्छा? लेकिन नू कह रहे, माड़ा टेम बता के ना आया करता। अच्छा जी, आपके धोरे थी गाड़ी? हाँ। हैं? बिल्कुल थी। फिर तो एसी में भी सोए होगे आप कदे। हाँ, एसी में भी सोया था। और चौबीसों घंटे गाड़ियां में चाले हो। बिल्कुल। है ना? अगर वॉशरूम भी गए तो भी गाड़ी में बैठ के गए हो। है ना? किसी और ने टहलाई है, मन्ने नहीं। शर्म आ तन्ने, झूठ बोलती है ना। शर्म आण की कौन सी बात है? तेरे बाप दादे ने देखी कदे गाड़ी? बोल इबे, क्या आ गया मुंह में? मेरे मुंह में तो कुछ कोना आया, फिर तू बोलने का किमे तो मौका दे मन्ने। तू मौके की बात करे है? मन्ने तो अपनी जिंदगी तेरे नाम कर दी, इब भी किमे कसर रहगी के कसाई? अरे फिर के बात होगी, जिंदगी नाम कर दी तो? मेरी उससे तो तन्ने कोई परेशानी नहीं हुई। परेशानी की बात करो आप, क्या बात है, वाह वाह वाह, बहुत बढ़िया। घर में ना तो टाइम पे चून होता, ना घर में लाइट होती, चौबीसों घंटे में मच्छर खाए जा, कदे आड़े कदे आड़े। मैं परेशान हो ली। अर इब ना, घर के सारे काम तू करेगा, मैं नहीं। अरे मैं पहले कराया ना करदा, मन्ने बोलण तै किमे ना होता, बर्तन मांज चल, ले मैं जूना दूं। अरे मेरी बात सुन ले। मैं कह रही हूँ ना। तेरा आण तै पहले मैं करया ना करदा, तेरा आण का के सहारा लग गया? तन्ने भी तो बेरा पाटना चाहिए ना, किसी जिंदगी में झंड करे है तो किसा बेरा पाट लाग है। आई समझ में? बहुत स्वाद ले लिए तन्ने। चल, मांज बर्तन। या तो अच्छी बात कोनी जी। फिर कौन सी अच्छी बात सै? जितना आप मन्ने तड़फाण लाग रहे हो ना, उतना ही मैं आपने तड़फाऊंगी। और घर का सारा काम ना, इब मैं तेरे पै कराऊंगी। बर्तन तू मांजेगा, रोटी तू बनाओगा, और मेरे पैर हाथ भी दाबेगा। अरे स्याणी, किसी बात करे? के स्याणी, स्याणी गई भाड़ में। तन्ने एक बात सुनी कोनी के, बड्डे स्याणे के कहा करदे, घर का काम लुगाई करदी आच्छी लाग्या करे, मर्द माणसां के काम बाहर तै कमाण के आ रहे हैं। हो मेरे पति देव, धन्य भाग मेरे, जो आप मेरी जिंदगी में आए, तो आप तो बाहर का काम भी ना करते हैं। अरे फिर और बाहर के काम कौन करे है? मैं तो करूँ हूँ। तेरा काम तो वो हो रहा है, नंगा नहाओगा के, निचोड़ोगा के, करणा ना धरणा ना, और न्यू कह दे, मैं हूँ लाट साहब, और मेरे बिना तो घर ना चालता। कुत्ते का गू है तू, कुत्ते नहीं मूतते तेरी इज्जत पे। तेरे मुंह तै ना अच्छी कोन लगदी है बात। आखिर मैं तेरा घर आला हूँ। ये माड़ा टेम चल रहा है, तो के बस की बात सै? ओहो, फिर यो माड़ा टेम कद ताईं चलेगा? मैं तो परेशान हो गया अपनी जिंदगी तै। भगवान चाहे तो उल्टे फेर वही दिन आ जाएंगे। तेरे दिन और सोले कोनी आवे। औरां के आ सकै पर तेरे नहीं आ सकते। क्यां तै इसी के कमी आ गई मेरे में? मेहनत ना करता तू, घर तै बाहर ना लिकड़ता, 24 घंटे कमरे में बड़्या रह, के ब्याह रहा है उसमें? फिर क्या करूँ, तू लिकड़न तो कोनी देंदी। रहण दे, झूठे दोष लुगाई पर धरते ना, तन्ने शर्म नहीं आती? मन्ने तो तेरी शक्ल भी पसंद कोन्या। बस मजबूरी में रह रही हूँ कि और कोई ठिकाणा कोनी, किसके घर जाके बड़ूंगी मैं। अगर किसी दिन कोई मन्ने ठाडा घर का मिल गया ना कोई, तो तन्ने छोड़ के जाती रहूंगी मैं। अरे बावली, किसी बात करे तू, मेरे तै ठाडे तो बणने बंद हो गए इस दुनिया में। अच्छा, एक तू ए पैदा हो रहा है के दुनिया में, और कोई है ही कोन्या? के भगवान ने मेरे नाम का बणा ना रख्या, ताला लगा दिया? अरे, तू सारी हाण इस भड़क में क्यों रहा करे? कोडे बर तो बढ़िया ढाल बतला लिया करे। मन्ने कोई बात ना करणी सुगले, तेरे मुंह में तो बास आवे है, बोले जब भी, बतला लिया ले ले, बर्तन मांज, चल। न्यू कर। हाँ। मेरा ना जरूरी काम आ गया, मैं जाऊँ, अपणा मांज लिए। मैं इनको और न्यू बता दे के के ल्याणा है, ले आऊंगा। सर ना फोड़ दे मेरे ने। सर तो तेरा आपे फूटा फाटा है, मन्ने क्यों फुड़वाओ मेरे पे? तू बर्तन नहीं मांजे? इब के तू मांज ले, शाम के मैं मांज दूंगा। रुके, मैं बोलण लाग रही हूँ ना। रमिता। कौन है? बोला तो है वो। खांसी हो रही है। बढ़िया, किमे शर्म आवे है? मन्ने किस बात की शर्म आओगी? के कर दिया मन्ने? तेरी छोरी भजा दी घर तै, तेरी बहू भजा दी? बेटा, शर्म रखा रे छोटा बड्डे की। ओहो, तू सिखाओगा के मन्ने शर्म है? कौन है तू? मैं इसका, रुमित का बड़ा भाई हूँ, काके ताऊआं में। अच्छा, के करण आए हो आप? मन्ने उस लग पीसे दे रखे थे ब्याज पे। तो फिर उस तै मांगो, आड़े के करे है? तो उस तै मांगो ना। वो पांदा ही कोनी मन्ने। तो फिर मैं के करूँ इसमें? फोड़ जाके सर सुसरे का। रुक्का मारा था, तो तमे बोल पड़े। इस मारे आ गया बेटा। तो गलत टाइम पे आया तू, जब वो होवे जब आया करे ना, के मतलब तेरा बोड़िया धोरै आण का, और ऊपर तै न्यू कह शर्म कर ले। बेटा, बात ऐसी है, जेठ लागूं तेरा मैं, ठीक है? अर टेम इसा, खेती बाड़ी में उलझ रहे हाँ, टेम कोनी लगदा आण का। बेटा, इब टेम लग गया था, इब मैं आ गया। तो काम छोड़े काम बण्या करे जी, अगले की छाती में टक्कर मारो जाके ने, रपिये तो उसते लेणे हैं, आड़े के काम आपका? बेटा, इतना गरम ना हो। तो फिर और के करूं मैं? पां पोंछूं के आपके बैठा के ना आपने, रसमलाई खुआऊं? शर्म भी आ रहा कुछ तो छोटा बड्डे की। शर्म गई तेल लेणे, आई समझ में? आड़े चक्कर ना काटे, माथा मारना तो ही गेला मारया करे। बेटा, पहली बार आता, पहली बार मैं जमानू पानी की नहीं, चाय की नहीं, कुछ नहीं बेटा, कुछ नहीं पूछा तने। क्यों? के लागे मेरा तू? जेठ है। जेठ का महीना इब आया ना है, तू बसाख में रह। बेटा, गलत स्टेशन पकड़ गए। मैं बड़का ताऊ लागूं, तेरा जेठ लागूं, मैं बिना ही बात नहीं करता मैं। स्टेशन तो मैं सही पकड़ रही हूँ, पर लागे तेरे डिब्बे खंडे खंडे हांडे हैं, अपने हम पेचकस। बेटा, मेरे दिमाग के पेच करड़े हुए नहीं, जे मैं रुपये मांगना आया था। पेच तो आपके ढीले हो रहे हैं, जिस तै रपिये लेने चाहिए उससे तो मांगते कोन्या, और अब मांगो मेरे तै। मैं तो पहला ही दुखी हो रही हूँ, पीपे में चून कोन्या, डिब्बे में चीनी कोन्या, पत्ती भी खत्म हो रही है, चाय बनाने के भी लाले हैं। आप पहले मेरे तै रपिये देने चाहिए और आप मांगो मेरे पे। बेटा, एक बात बता, रुपये लेने मैं उस पै आया था, वो ना पाया तो थारे लग कह दी मैंने गलत कर दिया। तो मैं गलत कोन्या कहती आपने, एक मेरी तो मजबूरी समझो ना, मैं आड़े ल्या के पटक दी उसने सुनसान एरिया में, कोई भी कोन्या दिखता, आदमी ने आदमी खाणा है, 70 आदमी आ मांगण आ जाए हैं, कदे किम्मे, कदे किम्मे। मैं तो सोचूं ने मैं तो आप समझने के मेरा परिवार के हो, तो बापे की मैं दया खाओ। मैं तो घर का आदमी था, मैं तो इसकी मदद करी थी। तो दे जाओ जी, किमे मदद मेरी भी हो जाएगी। ब्याह ना तो भीख का कटोरा लेकर मांगना पड़ेगा मन्ने दुनिया में। मखा ब्याह करे है, घर बस जाएगा भाई का छोटा का। बस लिया। अरे या काम कर दिया इसने मेरे गैल, और टाइम पे पांदा भी कोनी, और ऊपर तम ताने लागे देने फिर। ओहो, गलती होगी जी। इब आप किमे दे दो ना रुपये, मैं ले आऊं चून चान, चीनी पत्ती खत्म हो रही है। बेटा, तन्ने मुसीबत में घेर दिया मैं। इब वो जाए कित रहा, न्यू बताओ। ना बेरा जी मन्ने तो। किमे तो कह गया होगा। बताण लाग री, कोनी बेरा। अर मेरे लेखे चैनी हम जाओ, मतलब भी कोनी। समझ गया जी मैं, के कहना चाहो आप ही। समझ गए ना जी, मैं के कहना चाहूँ हूँ। इब तो मेरी नैया पार आप पे लगा सको। तली में बैठी है जमा नैया मेरी। न्यू माड़ा मन ना करो। जी हूँ इब तो मैं, समझ गई? जी। हाँ, और के चाहिए तन्ने बता। एक अबला नारी दुखिया ने के चाहिए? रोवो ना। दो टाइम की रोटी। अर या छात सर पे, या भी किराए की है। रोवै ना, ठीक है? और बता, मैं सारी चीजें ये सारे दे दो। सारे दे दूंगा, टेंशन ना लेवै। मैं भी रो पड़ूंगा, मेरे भी शायद नरम दिल है। ले भाई, एक जणे तै कह तो राखी है, जद 1 लाख रुपए हिसाब दे तो कई काम मेरे अटक रहे हैं, बन जाएंगे। हाँ भाई। अरे मैं तेरे कान्ही आऊँ था। अच्छा, सुणा भाई, के काम था? भाई, काम तन्ने बेरा है रोमित, के काम सै भी। अरे मन्ने के सपने आऊँ, मन्ने काम का कड़ै बेरा रहे, मन्ने अपणे काम धंधा तै फुर्सत कोनी रहंदी। अरे भाई, पीसे दे देंदा। अच्छा, रुपया खातर। अरे थोड़ा नूना हो ले। साइड में आ जा भाई। भाई, घणे दिन हो गए यार, कर देंदा तो। अरे नू है, इस घर में बूढ़ी बीमार है, दिमाग में टेंशन है उसके, ज्यांतै रोला कोनी सुहांदा। भाई, चल ठीक है, तेरी बात जायज है, मन्ने बुढ़िया कोनी, मन्ने तेरे तै काम था। तू बता, वो पीसे कद दे देगा? घणे दिन हो गए यार। अरे भाई, तन्ने के बताऊं, चाहे झाड़ा ले ले, 10 रुपये भी कोन्या। भाई, जब तो तू इतनी बड़ी बड़ी बोर मारै था पीसे लेंदे हाण, अरे इब तू आके दिखावै मन्ने। अरे, तन्ने वा कहावत कोनी सुणी के, जै मैं तेरे आगे उस दिन बोर बड़ाई नहीं मारूं रे, हाँ। तो तू मेरे तै रुपये के करण देवै रे? मन्ने जरूरत थी, तो मन्ने बोर मारनी पड़ी। अर दूसरी बात, माड़े टेम में गधा भी बाप बनाना पड़्या रे। अरे, इसका मतलब तू नू सोचै है अक मैं रुपये ना दूं? भाई, फिलहाल मेरे धोरै सैं कोनी, अर ना मैं नाटदा, देऊंगा तेरे, अर ब्याज समेत देऊंगा। भाई, तन्ने या बात कहंदे कहंदे 2 साल हो गए, ब्याज के आधे रुपये कोनी दिए, 2 साल तै ऊपर टेम लिकड़ गया। अरे फिर के बात होगी मेरे यार, ना दिए तो वाए बात सै, गाम में बसा हाँ, गाम छोड़ के थोड़ी जाऊँ। भाई, गाम छोड़ने की बात कोनी करना मैं, मन्ने अपने रुपये चाहिए हैं। अरे दे रखे हैं ना, तो फिर लेना भी जानू मैं। कल भाईचारा में दे दे, नहीं अच्छी बात नहीं तेरी। अरे भाई, मैं भी मानू हूँ, या अच्छी बात कोनी। फिर मैं एकदम किसका घर पाड़ के ल्याऊं? भाई, मैं तन्ने घर बेचने कोनी कहंदा, पर हमने कई चक्कर काट लिए कि मतलब दे दे यार थोड़े बहुत। ले बस, थोड़े बहुत के, फिलहाल तो 10 का है। अरे, शर्म तो कती नहीं आई रे, 50,000 रुपये मांगू मैं, इनमें चप्पल की बात भी कोनी ना 10 रुपया में। कि मतलब शर्म कर ले यार, ये तो राख ले, इतना बेशरम कोनी मैं, तेरी गोज नहीं पाड़ के ले जाऊंगा। अरे कोई बात कोनी। ना, ये तो राख भी। ना, भाईचारा का हिसाब तै ना, जरूर दे दे भी आधे करके, दो बै करके दे दे, तीन बै करके दे दे यार, एक बै नहीं बणन दे तो। तन्ने तो यार खड़ी बेइज्जती कर दी। खड़ी बेइज्जती यार, तू लाग रहा मेरी गले में, बात भी कोना चप्पल की। भाई, इब तू ए न्यू कहवै था, मन्ने कुछ तो दे, मेरी गोज में तो 10 का पड़ा था। अरे यो तू नाट गया। भाई, मन्ने नू सोचा था कि मैं ब्याज देगा थोड़ा बहुत आधा करके, तू तो हरकत ये बेशरम बना, 10 का दिखावै था। तो भाई, मेरी गोज में पड़ा है 10 का था, अर जै कट्ठे लेणे हैं तो मन्ने 2 महीना का और टेम दो। भाई, तेरी जबान मैं पक्की करूँ, 2 महीना का तन्ने और लास्ट टेम दूँ हूँ, नहीं तो ना 2 महीना बाद मैं थाने में रिपोर्ट दे दूंगा तेरी, याद राख लिए, ठीक सै? ठीक है। आया था रुपये लेणे, टाल्या 10 कम है, अर यो भी मेरे धोरै रह गया। बस दो चार मुर्गे और थे आ जा, फिर तो गुंजन तेरी चांदी है, चांदी है। पीसा में खेलेगी, पीसा में। पर इतना यो कान खजूरा रहा ना, ये तो जिंदगी में रुलती आनी। हाँ, आजा। के करी थी? के बात? काम कोन्या मिल्या के? अरे काम तो कोन्या मिल्या, फिर एक बला जरूर टकर गई। बला? तेरे के मांगे? फिर भी बता, के बात होगी? कौन मिल गया था तन्ने? अरे रुपये मांगे था एक जना, कर्जा। एक या पाँच छः? अरे एक के है, और तो ये टूच मूच है, इन्हें तो मैं गोळदा ही कोन्या। अच्छा। हाँ। अरे वो जिस दिन भी बस उसके दर्शन हो, अर मेरा दिक्कत होवे। तू ले सकै दुनिया के रुपये पर दे कोनी सकता, है ना? अरे देण नै लेते ना तो हाथ तेरा नू हो जा है, और देते ना तेरा हाथ नू रह है। अरे फिर काम ठ्या होगा जब ये देऊंगा। ये भगवान, मतलब कि अगर तन्ने राज्य आला मिल जा तो तू कर लेगा, और दिहाड़ी मजदूरी वाला तू काम कर कोनी सकता, क्यों भाई? अरे फिर मेरे उसके दर्शन होए पाछे मन्ने काम में कोन्या मिलता। रहण दे, तेरे बहाने सै। अगर आदमी ने करके खाणा हो ना, तो लोग दिहाड़ी मजदूरी करके भी रोटी खावैं हैं, पर तेरी की ढाला कोनी, जो पड़े रहे साबी दिन खाट्यां में। अरे एक बात बता, दिहाड़ी मजदूरी तो वो करया रे जिन्ने क्यां का ज्ञान ना हो। यार मैं इतना पढ़ तन्ने क्या ज्ञान सै फिर? अच्छा, तन्नै बताऊं क्या ज्ञान सै? लड़की पटाण का अर झूठ बोलण का अर फंसा कै नै घरां ल्याण का। हंस मत ना। तेरे मुंह तै ना, मन्नै उस दिन भी याए बात कही थी, शोभा कोन्या देंदी। फिर के करूं मैं? मैं किते नी फांसी खा के मर जाऊंगा, न्यू कहना चाहवै ना? मर जा फिर। अरे मैं तो किते नी मरना चाहता, फिर तू मार देगी मन्नै ये बात कह कह के नै। अच्छा, बात तेरै चुभ जा है, अर जो लुगाई तेरी दुखी होण लाग रही है, ये नी चुभती तेरै? अरे के करूँ, समझूं तो मैं सारी हूँ, फिर वाए बात सै, रुपया हाथ कोनी। अगर रुपया हाथ हो ना, तो मैं भी बड़े बड़े महल खड़े कर दूँ। अच्छा, और रुपया हाथ में आ गया तो? रुपया हाथ में आ गया तो मैं हलवाई की दुकान कर लूंगा। छोटी सोच और पैर की मोच आदमी नै कदे आगे नहीं बढ़ण दिया करै। अरे जब मेरे इस हाथ में रुपया हो ना, तो मैं सोच नै ही बदल दूँ और मोच नै भी तोड़ दूँ। ले तो फिर बदल ले सोच। तेरे धोरै कड़ै तै आए? आम खा, पेड़ ना गिणै। वा तो बात ठीक है, फिर ये रुपये आए कड़ै तै तेरे धोरै? इब चाहे कित तै आए हों, कम तै काम तो कर। काम तो कर दूंगा मैं, वो तो मेरा काम है, लेकिन तू मन्नै बता तो ये रुपये कड़ै तै आए? काल ताईं तो अपणे धोरै रुपये कोन्या थे। ओ के नाम, मैं नाम भूल गई उसका, रुपये मांगण आया करै, जिसके गले गले दांत सैं, दांतां में जर्सा नहीं लाग रहा है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, वो आया होगा, हाँ। सुखबीर। अच्छा। वो आया तो था मांगण। अच्छा। फिर आपनै बेरा ए था। हाँ, या तो बात मैं समझ गया था। के समझ गया था? ठीक हो गया। हाँ, मन्नै बेरा था, सही काम करया उस पर तो, रुपये खसूट लिए, अर यो ही काम कर दिया कर। मोटी बुद्धि के, कुत्ते का गू बेरा तन्नै, ना तेरे में दिमाग। अरे तो शुक्र है मन्नै न्यू बेरा कि इसकी गाड़ी न्यू ना सरकणी, जब तक मैं धक्का नहीं ल्याऊंगी, जब तक काम कोनी चलै। अरे फिर मैं तन्नै ल्याया क्या खातर था? जाए तो ल्याया था। रुपये मांगण खातर। सारे मेरा काम चल जा। हैं? तो क्यूकर थोबड़े नै रगड़ रगड़ के धोण लाग रहा है? उड़ै बिजनेस देखेंगे तेरा लोग, मुंह ना देखें। अरे फिर क्यों बड़बड़ कर रही है? डगर जाऊंगा उड़ै भी, ये मुंह भी ना धोऊं के? सुथरा कोनी हो तू, रहेगा काला का काला है, चाहे कितना रगड़ रगड़ के धो ले। मन्नै भूरा होणा भी कोनी, मैं तो काला ही ठीक सूं। हाँ, बस तो फिर। तू भतेरी सुथरी। काम धंधे पे ध्यान दे ले। आ जा स्याणी, आड़ै मेरा भाई रहै है। देख, ऊंची नीची जगह है, आराम तै चालिए। रमित है? अरे कुलदीप है, आजा भाई, घर आया हूँ। स्याणी, न्यू कर, किमे ओला पड़ला कर ले, बड्डा है यो, अर चाय पाणी का प्रोग्राम कर दे। घूंघट ना करो, पाणी लिया के दे इसको। हाँ, पाणी पात किमे तो लिया। आराम तै। कुलदीप है? भाई रमित। कौन है या? या तेरी भाभी है। भाभी है? हाँ, बैठ आड़ै। भाई, मन्नै शादी कर ली। मेरे तै भी ना बताई। भाई, तमनै तो किमे राह घाट में करया कोन्या, और मैं के करूं? अरे, भाभी बणन की लगदी तो कोनी या। इसी बात क्यों करै है? मेरा दिल तै पूछै ना, मन्नै या 18 साल की दिखै है। माँ, बेटे तू, तू आड़ै माँ। माँ? अर यो के कर रही है? अरे, तो मेरे कानी के देखै है? तो किस कानी देखूं? तेरा भाई मेरी माँ नै भजा ल्याया। अर माँ, तन्नै कती शर्म कोनी आई? तन्नै मेरे बाप तै धोखा दे दिया, धोखा दे के मौके पर चौका मार लिया। अर यो के? बेटी, तेरा भाई सै यो, कल तेरा भात भी भरेगा बेटी, तेरा छुचक भी देगा, हैं? के बात बेटी? ए माँ, इसा छुचक मन्नै कोनी भरवाणा, अपणे धोरै राख। अरे इन्नै शर्म नहीं आई? सुणे, यो क्यों छुचक भरेगा? दिमाग खराब है तेरा? म्हारी औलाद म्हारै छुचक देवेगी? ओ, बेबे तो इसी डट जा। अरे तन्नै शर्म कोनी आई, मेरी माँ नै भजा के लेके आया तू? मन्नै के बेरा, तेरी माँ है, माथा में लेकर रखा इसके। अरे बढ़िया लिमिट में रह भाई, पाछै करी ने। चुप है। बहू तेरी या है, या कोनी। फिर मेरे कानी हाथ क्यों उठावै या? सही उठावै है, सोचणा था ना पहले। यो देख, देख तेरे भाई नै क्या कर दिया, सारे रिश्ते तार तार कर दिए। एक नेग में तेरा भाई तेरा बाप हो गया और मेरा सुसरा। अरे सुसरा क्यों हो गया? तू अपना नेक बरतिए, अर ये अपना नेक बरतेंगे। ए घटिया आदमी, कतिए शर्म कोन्या। अर माँ, तू नू तो देख लेती, तेरी बेटी का घर सै। ले चल, बाबू धोरै जा वापस। बोड़िया, हाथ छोड़ दे। क्यों? क्या करेगा ना तू? ना, ना, भाई, लेकिन माँ, बस। लिमिट में रह। ना भाई, अपनी नै प्राण रख। बेटी, तू मन्नै कड़ै भेजै है? तेरा बाबू भी तो है ना, पड़ोसन नै लेके भाज गया। मैं भी तो किमे राह देखती फेर। फिर माँ, तन्नै यो ही पसंद आया? के करती बेटी, इसमें के खोट सै? बता। अच्छा माँ, खूबी के है इसमें फिर? बेटा, जो साथ दे दे वो ही खूबी है बेटा। अब तेरे बाबू पर कुकर विश्वास करती, जब पड़ोसन नै लेके भाज गया, बता। और माँ, तन्नै राख के दो दिन यो भीतर लात मार देगा, फिर क्या करेगी? ना ए बेटी, मन्नै इस पे पूरा भरोसा सै। क्यों, भीतरले में झांक के देख रखा है? अरे बेटी, भीतरले में ना झांकती तो यो कड़ै था अंदर। सही कह माँ, जो मेरे बाप की नहीं हुई, 36 घाटां का पानी पी रही है तू, तो इसकी कित तै हो जाएगी? बेटी, तू भी तो भाज के ही आ रही है, तन्नै कौन सा इसकी गैल फेरे ले रखे बेटी, तै के विश्वास नहीं करती इस पे? तन्नै तो माँ वो काम कर दिया, जिसी पीवै दूधी, उसी आवै बुद्धि। तेरी बुद्धि नष्ट हो ली। अब बेटी, तन्नै जो समझना, तू समझ ले बेटी। समझ रखे हैं। चल स्याणा, अड़ै रहण का कोई मतलब कोनी। चल, चल। बेड़ा गर्क हो लिया। बूढ़ी बूढ़ी भाज जा, छोरे ले ले कने रांड। बेशक जाओ भाई, हम अपना में रहवांगे। जाओ भाई। जमा शर्म नहीं आई ना तो। या तेरी सीधी सी हो रही।